दुनों झन नइ कमाबो। दुनों झन कमाबो। त? सारी काम ल बिगाड़ के आते दुनों झन कमाबे आए। त कइसे करबो? तैं जइसे तइसे मोर घर से। या दाई वो! मैं का करंव दाई? अइसने मारबे साले गोदल्लू। रख ले देते साले। नहीं तो ओखे पर हमला मारबे त झर। अरे हो। हो, कइसे करत हस? अभी देखे कहाँ हस तैं भाई? अई काला देखबो त? मोर मार ला। ये दाई कतेक मारथस घलक त? अरे देखे कहाँ हस, अभी देखबे डहर अब। अई मैं तोला एक ठन बात बतावंव। फेर का खंगे वो? अपन मइके डहर ले आत रहेंव नहीं। हाँ। तहने छुईखदान म उतरे नहीं बस स्टेशन म। अच्छा। हाँ, ठीक है, रही सही। तहन ना, उहें ना तो 1 किलो जलेबी धर के लाहूं वो। 1 किलो जलेबी लाय हस। त जरा तो ना खोली बैठ के, ओहो। खटिया बैठ के तैं मोला खवा, मैं तोला खवाहूं। बने सोचे हस वो। त? दबा बल्लू। भौजी छुईखदान ले 1 किलो जलेबी लाने हे रे भैया। भौजी सन कुरिया म जाही। भैया ल भौजी खवाही, भौजी भैया ल खवाही। अउ वो जलेबी के रस चुचुवाही, तेला मैं चाटे ल नइ जाहूं रे। चल चाट रे। तैं कहत हवस, जलेबी ले खवाहूं त मोला आदमी ह राखिस कहिके। अई जलेबी खा के बने मीठ मीठ नहीं गोठियाबे। अच्छा, तोर सन मीठ मीठ गोठियाहूं मैं ह। त? तैं जइसे तइसे मोर नजर से दूर हो जा। दबा बल्लू। तोला एक पन नइ रखंव मैं ह। अई त तैं नइ रखस मोला। अरे हो। कहूं कर दो। ईमान नइ रखंव। भगवान कसम। किरिया खाहूं मैं ह। त सही में नहीं रखस? नहीं रखंव, मतलब नहीं रखंव। राखबे। राखबे। तैं जाबे धुन नहीं हलवा। त तैं रखत नहीं हो? नहीं रखंव, मतलब नहीं रखंव। रखत, जा रख। हम तो बर रहबा नहीं सथानो जाने। चले जाते हैं। ओ, का चले जा। वो पाँव रहित पनही, का कथे, पाँव रहित पनही दुकान हे कथे, वो हम कई झन बनाए। जा, जा, जा। तोर बर 36 हे, हमरो बर दू चार ठन होही, कोनो मेरन लिखे होही। 100 हे कहिके नइ कहत हे, हाँ? हाँ? 100 हे कहिके नइ कहत। तैं चले जा। तैं सही नहीं रखत त? नहीं रखंव। ना वो, मैं जान ले तो चाल में हो। कइसे? तैं अउ खोजे सो, तेखर से मोला खा ले भगवान। अच्छा। तब? मैं खोजों अगर ना खोजों, एकर से तोला का मतलब हे? खोजे सो अगर का, तब भगवान। भौजी। काय बाबू? ए भौजी। काय? खोजे हे वो। सही बाबू? भगवान कसम खोजे। ओखरे सेती मारथे का बाबू मलगऊ? तैं ह ना भौजी। हाँ। पातर असन हावत टेढ़ी मुँह। हाँ, हाँ। हौला ल बोहथस त तोर कनिहा लिटिर पिटिर, लिटिर पिटिर, लिटिर पिटिर करथे। हाँ, हाँ। तेकर सेती ए दारी न वो। हाँ। अतका लंबा खोजे। अतका जड़ हे भौजी। सही बाबू। अगर कहीं तैं ओला डराम ला घलो बोहा देबे ना। हाँ, हाँ। ऊँट फैले ओखर रेंगई में। धकम, धकम, धकम। देखे जी, दाई मन घल भगवाते हैं। तैं जइसे तइसे तैं हम बोले काला कर तो मुँह। अब हम नहीं रहनो तो हम रहबर हम। तैं जइसे तइसे मोर नजर से दूर हो जा। दादू जाते थे तो। चल जा। मैं तो बगला। चले जा। नहीं रखत हे, झन रख। हाँ, मोर मुसा ते नहीं दूसर हे, गड़ी नु ते खले उनके धुन नावा खटक टूटे पार्टी तो ले ले साथी तोर मुर्दा। भैया खटिया टूट गे रे, भैया खटिया टूट गे रे, चाक ले भौजी बताइस हे। काकर खटिया टूटे हे रे? हम नहीं जानन रे भैया, हम बिल्कुल नहीं जानन, न जानन घलो नहीं अब। तैं जाबे धुन नहीं वो? त तैं काबर आथस बे कुछ कुकुर असन पाछू पाछू? तोला मेड़ो नहका कहूँ मैं। संग में छोड़े नहीं भागी, नहीं जा। मेड़ो नहका जात हे चुचरू हा। अरे। सब कुकुर गंगा जी जाही पतरी कोन चाटी हो? मुकेश। मेड़ो नहका जात हे। मुकेश चाटी मुकेश। देख ले बहिनी, आज ना मोला घर ले तेन भगवात हवे हो। त मैं अपन घर म जाहूं त मोर ना, मोर मइके कर मोर का के देख ले टुरी ना भाग के आतिस के कही, देख ले हम काबर के संग जाबो, अपन लइका धर के अपन संग म नहीं जाओ त आबे। कहाँ लेगबे लइका ला? अई, अरे, अपन मइके लेगबो। अरे, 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 आ बेटा, अरे, अरे। आ जा बेटा, तोर नंदा खाऊं जरा। अरे, तोर नंदा खाऊं जरा। अड्डा लूं। दे दे लइका। तोर बर अड्डा लूं। दे दे लइका मोला। तैं चुप रह। तोर दाई ददा मन बेटा, अड्डा लूं, अड्डा लूं। फोसवा फोसवा ल खवाए बर मरत हे। एक घाव मोला मोसा कह दे रे, तोर बाबा जी के ठुल्लू खवाहूं रे। अरे, अरे, तो दादा सामने एक दरवाजा में भट्टू। मोर लइका ल तैं गारी मत दे, मैं बतात हूँ। लइका रहिता त लइका बिगड़ जाही हो। लइका मोरे। लइका मोरे। लइका मोरे चुचरी। लइका मोरे चुचू। भौजी चुचरी, भैया चुचरू, अउ ए टूरा खुटरू। लइका मोरे, लइका ल ते हाथ मत लगा, मैं बता लइका मोरे ओ, लइका ऊपर तो छैया नहीं परन। तो छैया नहीं परन दो। छैया नहीं उड़ान सको, देखत रहो। तो रख नहीं उड़ान दो। आस नहीं होता, देखत रहो। बड़ा लइका ला, ए, लइका तो छानी नहीं परन दो, कहाँ रे बिलाई? कहाँ रे चेपटी? हाँ, बिलाई चुपा जाग छपा, मरता साव। आज बुला चेपटी। रख दे, रख दे, रात दिन बिलाई। चल, लइका छपा। Attention please, don't touch me. का होगे रे? ए भौजी। काय बाबू? काय तुहर घर धान कूटे बरोबर रदारद बाजत हो? वइसे नो हे बाबू। तब? अभी ते ना 10-15 दिन ले अपन मइके रहि के आए हँव बाबू। हाँ, हाँ। तहाँ ना यावर साठ ना अइसे का करो पर कुचरत तो कहानी। कोन हवा? तोर भैया। हाँ। हमला घर ले भगवात रहिसे। त मैं काबर एके झन जाते बाबू, अपन लइका धर के संग में जात रहते ना। बने करत रहे भौजी। हाँ? एक काम कर, ओ टुरा खुटुल धर, मैं छुई खदान में तोल बस बैठा। चल, चल। अरे! चल ना बे, चल ना बे, बस बैठा रहूं मैं। कहाँ लेगत हस रे? अरे बस बैठारे बर लेगत हों। हाँ? ए बता रे। हाँ। भाई रहते न भार सहे कथे। दुनिया के बात हे भैया। दुनिया के बात आय नहीं। हाँ। तैं मोर छोटे भाई अस। पूरा बस्ती जानत हे। जानत हे। हाँ। तैं मोर छोटे भाई अस, तैं मोर घर बिगाड़े बर लगे हस रे। ए भैया। हाँ। अरे, तैं बस्ती के जतका भाई हे, ते मन ला जाके पूछ ले भैया। काबर? अगर कहीं ओकर बड़े भाई ओकर भौजी ल अइसे रदारद कुचरही ना, हाँ। कोनो भाई भैया के भार सहने वाला नइ हे रे भैया। अच्छा। हाँ। अरे वइसने गलती करे बाबू। अरे अइसे का गलती करे भौजी हा? ए बता मुकेश, ए टूरा ला छोड़ के अपन मइके गे रिहिसे। गे रिहिसे भैया। 15 दिन ले रिहिस हवे अपन मइके में। रिहिसे। ए लइका ल मैं कइसे ढंग के नहवात रहे हंव। नहवात रहेस। कइसे ढंग के खवात रहे हंव। खवात रहेस। अरे कोन प्रकार के ओला पियात रहे हंव। काला पियात रिहिस खुटरू तोर बाबू रे? काला पियात रिहिस भाई? ठहर! इति आ। अरे पानी पसिया ला रे। पानी पसिया ला? ता रे। ओ टूरा त काला पियात रहे हो कथे। काला पी हो? अरे गोलवा के प्लेन के लेकर। हट! कइसे लइका ल बिगाड़ देबे कथे। अच्छा। पानी पसिया ला पिया के ओला बड़े करे हंव। लइका काखर हे? वइसन में लइका तोरे भैया। लइका मोरे भाई। हाँ भैया, लइका तोरे। हाँ। सुनत हस बाबू? हाँ भौजी। मैं ओ लइका ला 9-9, 10-10 महीना लोदरा म बोहरे बाबू। हाँ भौजी, बोहरे इसमें देखे रहे हों। ता ओ लइका काखर हे? वइसन में लइका तोरे वो। बड़ा लइका ले हाथ मार। ए! कोनो को बड़ा नहीं तो। ए बता मुकेश। हाँ। जब ए टूरा पैदा होइस। होइस। ए टूरा पैदा होइस, तेकर छट्ठी बर रामायण रखे हों। रखे रहेस भैया। रामायण के साथे साथ में पंडित बलाए। बलाएस। कहाँ से बलाए पता हवे? नको पता रे भैया। कवर्धा जिला। अच्छा। कवर्धा जिला करनाला बैराज बांध, ओकर साइड में हवे सुतिया पाट के मंदिर। अच्छा। ओ सुतिया पाट से पंडित बलाए, ओ पंडित नाम धरिस। धरिस। काखर नाम से धरिस? नको पता। मोर नाम से धरिस। अच्छा। तो लइका काखर हे? वइसन में लइका तोरे। लइका मोरे भाई। लइका तोरे भैया। अरे लइका मोरे। सुनत हस बाबू? हाँ भौजी। वो लइका नानचर रिहिस हवय। दुनिया के लइका नानचर रथे भौजी। वइसन बात नहीं बाबू, मड़ियात रही तब के बात हे। अच्छा। तो लइका सुग्घर नहवाए खोरवाए, हाँ, सुग्घर हाँ। मार आँखी मार काजर पाउडर लगाए, हाँ अउ भैया। सुग्घर अइसे अंगरी धर के रंगा सके तो लइका काखर बाबू? वइसन में लइका तोरे भौजी। लइका मोर बाबू। लइका तोरे। लइका। ओए, चुप। का होगे रे? लइका तोर नो हे चुचरू। त काखर रे खुटरू? ए भौजी। काय बाबू? लइका तोरो नो हे चुचरी। सही बाबू। लइका सरकारी हे। कइसे सरकारी रे? कइसे सरकारी? कइसे सरकारी हे? कइसे सरकारी रे? कइसे सरकारी हे? हाथ उठा लेथे। कइसे सरकारी होइस रे? ए भैया। हाँ? बड़े टुरा कहाँ हे? कोन हा? बड़े हे। वो तो स्कूल में हे। स्कूल काकर हे? सरकारी हे। उहाँ पढ़ाय ल आथे ते मास्टर हे। उहू सरकारी हे। एकरे सेती तुँहर लइका घलो 4 के बजत ले सरकारी हे। ले, होगे। स्कूल सरकारी, मास्टर सरकारी भैया। हाँ। 4 के बजत ले हम सबके लइका सरकारी हे। सही बात हे। जब 4 बजे के बाद लइका घर में आही छुट्टी होके ना, हाँ। तब लइका तोर लइका, भौजी के लइका, मोर लइका, पूरा बस्ती के आय। सही बात हे मुकेश। तेकर बर झगरा होथे जी। सुनत हस मुकेश, एदे सही समय में आके झगरा ला बचा दे हस भाई। हाँ भैया। लेकिन तोर भौजी ला समझा दे, अउ मइके जाही त 15 महीना दिन मत रुकही। हाँ भैया, सुनत हस भौजी? हाँ, काय बाबू? बेटी माई ह दाई ददा के कोरा के समात ले मइके में शोभा देथे भौजी। हाँ। जब दाई ददा कोनो खोंदरा ला चिन्हा दिस, ककरो अंगरी ला धरा दिस ना, हाँ। वही दिन ले खोंदरा बेटी बर सरग अउ नरक हो जाथे भौजी। हाँ। आज के बाद मइके जाबे, दू चार दिन ले उपराहा झन रबे भौजी। ले बाबू, मैं अंदर जाहूँ ना, त अइसन गलती नइ करों बाबू। ले बाबू, ले भौजी, मैं जावत हों घर। रह न बाबू, एक चाय पी ले, तहन जाबे। बनाए सो। अउ ये दैसा अदरक डाल के चाय बनाहूँ बाबू, कहूँ। पीहूँ भौजी, सलसल, सलसल पीहूँ, बना। सलसल ले पीबे बाबू, कहूँ। बना के। ले बना रहा आपका। तो पीबे। अरे तो। आई हो। मैया रो दे दे वो बांसुरिया तेरा, मैया रो। बांसुरिया बीना गैया रोवय मैया गा, बांसुरिया बीना गैया रोवय, दे दे वो बांसुरिया बीना गैया रोवय ना। अब कहाँ गे गाय?